ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. ಶ್ರೀ ಹರಿಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾಸ 2016 ಮಂಗಳೂರು ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗುರುವರಿಯ ಶ್ರೀಮತಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ಹಂಗ ಮಂಗಳೂರು ಮಠ ಅಂತೂ ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾसाचे हायलाइट्स प्रोग्राम पळयताले. आमकां सगळ्या वीक्षक वृंदांक तशीच स्पंदनाचे वीक्षकांक हांव कुंबळे नरसिंहप्रभू हांगा कार्यदर्शी चातुर्मास कमिटी तुम सगळ्यांक चातुर्मास कमिटी तर्फेन स्पंदना तर्फे तुमकां स्वागत करता.
आता एक स्थान विराम एक ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर हम गेले तुम गेले भेट. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी थरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी थरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. विरामानंतर पोते बजाक वृंदांक आणि सकाळ स्पंदना वीक्षकांक अपस्वागत करता जी.
तुम प्रत्येक लँका आम्ही आज आमगेल्या सुवर्ण चातुर्मास तर्फे प्रत्येक लँका हांव धन्यवाद करता आणि आमगेल भेटी पायी रात्री 8:30 सकाळी 8:30 आमगेले भेटी हे सुवर्ण चातुर्मास विशेष कार्यक्रम स्पंदना तो पळयता राबा आणि तुमगेले फीडबॅक्स आमकां दिता राबा ते जय श्रीराम जय हरी विठ्ठल. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट विठ्ठलाच्या पायी थरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು.